घूरा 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 के लइका बारात बा। घूरा घूरा के लइका बारात म्यूजिक बाय विकास बेतिया। बारात बा। हई रंगदार करिले रंगदारी, केहू जदी बोली त देह गोली मारी। हई रंगदार करिले रंगदारी, केहू जदी बोली त देह गोली मारी। हमनी के गौवा के बच्चा रे भाई, काटा के करत डिमांड बा। जिला के पूरा प्रशासन कहेला घूरा घूरा के लइका बरांड बा। जिला के पूरा प्रशासन कहेला घूरा घूरा के लइका बरांड बा। घूरा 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 के लइका बरांड बा। घूरा घूरा के लइका बरांड बा। अपना के तो छोड़ियो दिहली, दोसर के नहीं छोड़िले। हमनी से कर बरियारी, खोज खोज के ठोकिले। डोरिले के उसे नहीं रे भाई, सोना बरसा प्रखंड हमर घर बा। जिला के पूरा प्रशासन कहेला घूरा घूरा के लइका बरांड बा। जिला के पूरा प्रशासन कहेला घूरा घूरा के लइका बरांड बा। घूरा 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 के लइका बरांड बा। घूरा घूरा के लइका बरांड बा। हाथ में कंगन माथे चंदन, सीना तान के चलिले। हमनी से करे बरियारी, खोज खोज के ठोकिले। राइटर मनोज साजन सरगम से डरत जिला जवार बा। जिला के पूरा प्रशासन कहेला घूरा घूरा के लइका बरांड बा। जिला के पूरा प्रशासन कहेला घूरा घूरा के लइका बरांड बा। रौनक रिकॉर्डिंग स्टूडियो मेजरगंज सीतामढ़ी।